जोहार। अख़ा लक्कादर अक्कुन अदिन, अक्कुन झारखंड कर्मचारी चयन आयोग, एका दिम JSSC बअनर, अदिगी नोटिफिकेशन बरचकी रई, अरा जे अक्कुन जे वैकेंसी उरखी रहचा, विज्ञापन संख्या 10/2023 एवं 11/2023, मने रेगुलर हनी वैकेंसी अरा बैकलॉग वैकेंसी एड़ो दिम। झारखंड समान योग्यताधारी स्नातक स्तरीय संयुक्त प्रतियोगिता परीक्षा, ठीक रई। इदिक पत्त नू जे नोटिफिकेशन अंड़सकी रई, इया नू बाचका रई, एन्देर कत्था बाचका रई, अदिन एरदत, ठीक रई। तो इदिन इदिक आवश्यक सूचना उरखी रई, आवश्यक सूचना संख्या 6, अरा नेड्डा जे रई आद रई 27 सितंबर 2023। इया नू ईद बाचकी रई कि जे यानी मन्ना बचा, रैन जे मन्ना बरचा, एग्जाम मन्ना बरचा, अदिगे अक्कुन जोक कारण चड्डे ती आद मना पोल्ला लक्की रई। पहें ईद अक्कुन नेड्डा जे चाजकी रई, आद चाजकी रई 16 दिसंबर अरा 17 दिसंबर की। इसन एदा लक्की रई, जे ईद जे रई, ईद 16 दिसंबर अरा 17 दिसंबर, इया नू दिम मन्नाबो रई। तो एन्ने लेखा जे रई एकलाइन के मनो होले इदिगी बरो कालो कि एकसन एकासे एकासे मनो अरा एकला नेड्डा इदिगी चाजरो अदिन एरनुम राके अरा बरो होले इदिन अख़ा काला कि अक्कुन जे अक्टूबर नू जे मन्ना बरचा रैन अक्कुन आद मल मना दरा ईद दिसंबर गूटी चइल केरकी रई। तेंगा लगे अक्कुन हूँ परब त्योहार मंजा केरा, एन्ने लेखा हूँ होरमर परब त्योहार लग्गियर केरका रहचर। तो लगे कोड़े रेम बचा टोड़ा गे जोक उल्ला बग्गे ख़क्खरा केरा। तो दौ ती बचा अरा सिलेबस मुंजा गुट्ठी अरा एन्ने लेखा उक्कदन कि नमा कुँड़ुख़र बग्गे ती बग्गे इया नू बरोर। अरा बरना एका बारी मना हेलरो अदी ती मुन्द नू इदिगी एडमिट कार्ड गी जे डाउनलोड नन्ना गी बेड़ा रई, आदा बारी एदा हेलरो कि एकासे एकासे मनो, अरा अदिगी लिंक चिओर, अरा अदी ती डाउनलोड नना ओंगनर। अरा अख़ादी लक्कादर कि इया नू जे इदिगी एडमिट कार्ड रई, आद एकसन हूँ मला, आद www.jssc.nic.in नू ख़क्खरो, अजगुत ती डाउनलोड ननके। अरा ईद OMR seat नू मनो, इदिन हूँ अख़ा अख़के। ठीक रई। लगे दौ कोना अन्ती होरमा दौ कोना नना, अरा एंगा लगे घोख रई कि होरमा दौ कोना बग्गे ती बग्गे कुँड़ुख़र बरोर, एन्ने लेखा घोखा लक्कादन, होरमार चाड़ चाड़ तैयारी नना, बचना टूड़ना जे रई तेन अम्बा अम्मा, अरा एंग्है चैनल नू जे रई क्लास हूँ मनो, अरा जे मेन्ता हूँ बरई अदिन हूँ एरा ओंगदर, अदी ती हूँ निमा गे जोक जोक सहारा ख़क्खरा ओंगी। लेकिन ती ई बात रई मुंजा लक्कादन, होरमारिन देन बाखदन।